అందరికీ నమస్కారం. వెల్కమ్ టు సుమన్ టీవీ. నేను పద్మిని. ఖమ్మం జిల్లా సత్తుపల్లిలో ఒక మహోత్కృష్టమైన కార్యక్రమానికి మొదటి అధ్యాయం మొదలైందనే చెప్పుకోవాలి. స్వర్ణ దేవాలయాన్ని సంకల్పించుకున్నారు. ఇది ఒక మహాసంకల్పం అని చెప్పుకోవాలి. రాజశ్యామల అమ్మవారిని ఎటువంటి పరిస్థితుల్లో ఇక్కడ సత్తుపల్లిలో విగ్రహ ప్రతిష్ఠ అనేది జరగాలి, స్వర్ణ దేవాలయం అనేది రావాలి అని చెప్పి తేరాల సుబ్రహ్మణ్య శాస్త్రి గారు మహాసంకల్పాన్ని తీసుకున్నారు. అయితే ఈ సంకల్పం విన్నప్పుడు ఖచ్చితంగా అందరూ నవ్వుతారు, లేకపోతే సంభ్రమాశ్చర్యానికి గురవుతారు. అసలు ఇది అయ్యేటటువంటి పనా అని ఒకంత ముక్కు మీద వేలేసుకునేటువంటి పరిస్థితి. కానీ దృఢ నిశ్చయంతో, అలాగే అమ్మ దయ ఉంటే అన్నీ ఉంటాయి అన్న చందాన అమ్మ దయ ఉంది. అమ్మవారు వచ్చి కూర్చున్నారు. సో మొదలైపోయింది. అమ్మవారి విగ్రహ ప్రతిష్ట ఇక్కడ ఆల్రెడీ జరిగిపోయింది. ఈ మాఘమాసాన్ని పురస్కరించుకుని, శ్యామల నవరాత్రుల్ని పురస్కరించుకుని అమ్మవారు ఇక్కడికి రావటం జరిగింది. అలాగే మహాపూర్ణాహుతి కార్యక్రమం కూడా ఈరోజు జరిగింది, మాఘ పూర్ణిమ నాడు. మరి లోపలికి వెళ్దాము. కార్యక్రమాలు ఎలా జరిగాయి, అసలు ఎలా ఉంది ఈ ఆలయం అంతా, నిర్మాణం ఎలా ఉంటుంది అనేది చూద్దాము. రండి. उच्चैश्रवसंज्ञं तत्प्रवणिपत्य समर्पितम् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चय स्वाहा। श्रीरत्नभूतां त्वां देवी लोके ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चय स्वाहा। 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 तत्र प्रतिज्ञातं विद्या तत्कृतया चित्वात् प्रतिज्ञा कृता पुरा। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चय स्वाहा। यो मां जयति संग्रामे यो मे दर्पं विपोहति यो मे प्रतिबलो लोके समाभर्ता भविष्यति। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चय स्वाहा। संभो वा महाबलः आञ्जित्वा किञ्चरेणात्र पाणिं गृह्णातु मे लघु। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चय स्वाहा। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चय स्वाहा। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चय स्वाहा। इंद्राद्या सकला देवास्त्रेष्य शुंभादीनं गतान्ते शास्त्रीवर्या सम्मुखम्। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चय स्वाहा। सात्वं गच्छमयै वोक्ता पार्श्वं शुम्भनिशुम्भयोः येषा कर्षन्धोत गौरवमागमिष्यसि। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चय स्वाहा। यशसजित्तं ततो तत्। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चय स्वाहा। योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति। चन्द्रमा वापां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति। श्री चण्डिका परमेश्वर्यै नमः। पुष्पमालिकां कल्पयामि नमः स्वाहा। ॐ वासो ददाति सर्वदेवत्यं वै वासः सर्वाण्येन देवता द्रव्यं दानिपंडे ఏదో పెట్టేస్తారు. अंबी तमे नदी तमे देवी तमे सरस्वती अंबे अंबाल्यंबिके नमानयति कश्चन सहस्यस्वकः सुभगे काम्बीलवासिनि सुवर्गे लोके सम्प्रोर्ण्वाता स्वाहा। स्वाहा। ओम ऐं प्राणाय स्वाहा। ओम क्लीं उपानाय स्वाहा। ओम सौभ्यानाय स्वाहा। ऐं क्लीं उदानाय स्वाहा। ऐं क्लीं सौः ब्रह्मणे स्वाहा। पुनस्त्वादित्या रुद्रा वसवः समुदितां पुनर्ब्रह्माणो वसुनीत यज्ञैः।
पद्मावतीं चिन्तये। ओम नमस्तिण्डिकायै ऋषरो ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा इत्याकर्णवतु ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा। हे धूम्रलोचनाशुत्वं स्वसैन्यपरिवारितः कामानाय बलादुष्टां केशाकर्षणविह्वलम् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा। विष्णुवाच ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा। न चेत् ततो बलान्नायं यशकेशाकर्षणविह्वलाम् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा। देव्योवाच ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा। चित्तस्वभ्यतावत्सरोधुम्रलोचनः ओंकारेणैव तमस्मसाचकारात् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा। ततो दृढसतकोपात् कृत्वा नादं सुभैरवं पपातासुरसेनायां सिंहो देव्यः स्वाहा। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा। नखैः कोष्ठानिकेसरी दालप्रहारेण शिरांसि कृतवान् पृथक् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा। अवौचरुद्रमुकेसरः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा। श्रुत्वा फलं चक्षयितं कृत्स्नं देवी केसरनाथतः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा। शुभोपदयित्यादिपतिशुम्भः प्रस्फुरिताधरः आज्ञापायमस्ततो चण्डमुण्डो महासुरौ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा। हे चण्ड हे मुण्डबलिभिर्बहुभिः परिवारितौ तत्र गच्छत्तगतः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा। तदा शेषायुधः सर्वैरसै ॐ वासो ददाति सर्वदेवत्यं वै वासः सर्वायेन देवताः प्रीणाति योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति चन्द्रमा वापां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति अम्बे अम्बाल्यम्बिके नमानयति कश्चन सशस्त्यस्वकः सुभगे काम्पीलवासिनि सुवर्गे लोकेषु सम्प्रोन्वाता स्वाहा। जय जय श्रीमातः जय जय चिदग्निकुण्डसम्भूते जय जय देवकार्यसमुद्यते जय जय श्रीभगवती महात्रिपुरसुन्दरी देव्यै नमः। नारीकेलफलं एतत् सर्वं महाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा। पुनस्त्वादित्यारुद्रावसवस्वमिन्धतां पुनर्ब्रह्माणो वसनीतयज्ञैः घृतेन त्वन्तनुवो वर्धयस्व सत्याः सन्तु यजमानस्य कामाः स्वाहा। अग्नये वसुनीतायै दन्नमः। नमो देव्यै महादेव्यै शिवायै नमः। नमस्ते मित्रायै चण्डिका परमेश्वर्यै नमः। ओम अनेन दिव्यमङ्गलः ओम सन्तुष्टः भगवती श्रीचण्डिका पराम्बिका प्रीयता नमः। पार्वतीपतये हर हर महादेव हर। चतुरङ्गबलोपेतायुरभ्युतायुधाः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा। दृष्ट्वा ताम् आकृष्ट
ततः कोपं चकारोच्चैरम्बिका ताररीन् प्रति कोपेन चास्या वदनं मशीवर्णमभूत्तदा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा मृगटीकुटिला तस्य ललाटबलकाद्धृतं काळीकराळवदना विनिष्क्रान्ता शिवासिनी ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा अतिविस्तारवदना विह्वलन्नभीषणा द्वीपचर्मपरीत् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा सावेगेनाभिपता घातयन्ति महासुरान् सैन्ये तत्र सुरारीणामपक्षयत तत्फलम् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ग्रहाङ्कुशाग्रकण्ठा समन्वितान् समादायैकहस्तेन मुखे दिक्षेपवारणान् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा निक्षिप्य वक्त्रे दशरैः सर्वयन्त्यधिभैरवम् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा जग्मुर्विनाशमसुरा दन्ताग्रा विहतास्तदा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ताङ्काळीमतिभीषणम् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा सरवर्षैर्महाभीमैर्भीमाक्षी ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा तारिचक्राण्यनेकानि विषमानानि तन्मुखम् अवरुद्धानि सुबोः निगनोदरम् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा काली कराळवदना दुर्दर्श दशनोज्ज्वला ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा उताय च महासिंहम् गृहीत्वा चास्यकेशेषु शिरस्तेनाशिरा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा सागट्गा विहतां वृषा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा मुण्डञ्च सुमहावीर्यं दिशो भेजे भयातुरम् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा गृहीत्वा मुण्डमेव च आह प्रचाण्डाट्टः समिश्रमेभ्येत चण्डिकाम् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा अया तवात्रोपहृतौ चण्डमुण्डौ महावशु युद्धयज्ञे स्वयं शुम्भं निशुम्भं च हनिष्यसि ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा चण्डमुण्डौ महासुरौ अवाच काळीं चामुण्डे विस्तीर्णं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा यस्मात् चण्डं च मुण्डं च गृहीत्वा त्वामुपागता चामुण्डेति तदोलोक्ये ख्याता देवी भविष्यसि ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा चण्डिका परमेश्वर्याय इमानि नमः काम्पीलवासिनि सुवर्गे लोकेषु सम्प्रोर्वातागस्वाहा कूष्माण्डफलम् एतत्सर्वं महाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा अता महाराज्ञै नमः ओम ऐं प्राणाय स्वाहा क्लीं पानाय स्वाहा सौः व्यानाय स्वाहा ऐं क्लीं उदानाय स्वाहा ऐं क्लीं सौः समानाय स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा ओम पुनस्त्वादित्यारुद्रावसवः समिन्धतां पुनर्ब्रह्माणो वसनीतयज्ञैः तनवो वर्धयस्व सत्याः सन्त यजमानस्य कामात् स्वाहा अग्नये वसुनीताय यदन्नमः नमो देव्यै महादेव्यै शिवाय सतन्नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणता स्मताम् संतुष्टः श्री संदीपराम्बिका प्रियता नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर माता महाराज्ञी की खट्टहंगोदाश्चारिण्यदेवच्छित्तदा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा गाता सदा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा दृष्ट्वाभ्यो ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा
योद्धमभ्यायो गृद्धो रक्तबीजो महासुरः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा समुत्पत्तिर्वेदिन्या तस्येन्द्रिय स्वज्रेण रक्तबीजमुताडयत् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा समुत्तस्तुतो योदास्तद्रूपास्तत्पराक्रमाः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा शरीरात् रक्तबिन्दवः तावन्तः पुरुषा जातस्तद्वीर्यबलविक्रमाः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा समं मातृभिरत्युग्रशस्त्रपातादिभीषणम् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा पुनश्च व्रजवाते नक्षतमस्य शिरो यदा प्रवाह रक्तं पुरुषास्ततो जाता सहस्रशः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा वैष्णवी समरे चैनं चक्रेण तदया ताडयामास इन्द्रियतमसुरेश्वरम् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा वैष्णवी चक्रभिन्नस्य रुधिरस्रावसम्भवैः सहस्रशो जगद्व्याप्यं तत्प्रमाणैर्महासुरैः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा शक्या जगार कौमारी वाराही च तदासिना माहेश्वरी त्रिशूलेन रक्तबीजं महासुरम् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा मातृकोपसमाविष्टो रक्तबीजो महासुरः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा तस्याः तस्य ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा उवाच कालीं चामुण्डे विस्तीर्णं वदनं गुरु ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा चामुण्डायै विच्चे स्वाहा పడుతుందా ఐం హ్రీం క్లీం చాముండాయ విచ్చే స్వాహా మహాసురాః ఐం హ్రీం క్లీం చాముండాయ విచ్చే స్వాహా ఐం హ్రీం క్లీం చాముండాయ విచ్చే స్వాహా ఐం హ్రీం క్లీం చాముండాయ విచ్చే స్వాహా कविजो महासुरः ततस्ते हर्षमतुलम् अवापुनृपा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा तेषां मातृगणो जातो नर्ता सर्वोत्ततः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा चण्डिका परमेश्वर्याय इमानि नमः ओम वासो ददाति सर्वदेवत्यं वै वासः सर्वायेन देवता प्रीणाति योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति चन्द्रमा वापां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् दिगवस्त्रं कल्पयामि नमः स्वाहा इक्षुकन्नवा इक्षुकण्डं नैवेद्यं कल्पयामि नमः स्वाहा प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा ओम पुनस्त्वादित्या रुद्रावसवस्वमिन्दतां पुनर्ब्रह्माणो वसनीत यज्ञैः कृतेन त्वं तनुवो वर्तयस्व स्वाहा अग्नये वसनीताय इदं नमः नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणता स्मता अनेन दिव्यमङ्गलहोमेन सन्तुष्टः श्रीचण्डी पराम्बिका प्रीयता नमः पार्वतीपतये हर हर महादेव కంగారు పడకండమ్మా వస్తుంది ఎటు వెళ్ళు అమ్మవారికే కానీ
ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ताडयामास जाङ्गेषु शस्त्रौघैरसुरेश्वरौ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ఇప్పుడు ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा आयान्तं मुष्टिपातेन देवी तच्छाप्यचूर्णयत् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा सापि देव्यास्त्रिशूलेन ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा आहत्य देवी बाणौघैरपातयत भूतले ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा निशुम्भे भीमविक्रमे भ्रातरतीव संकृद्धप्रययो हन्तुमम्बिकाम् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा परमायुधैः भुजैरष्टाभिरात्रिवर्षशेषं नभो नवः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा तमायान्तं समारोह्य देवी शङ्खमवादयत् या शब्दं चापि दर्शश्चकारात् इव दुस्सहम् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा तेजो वदविदायिन ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा पूरयामास गगनङ्गान्तदैव दिशो दिशा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा काली समुत्पत्य गगनं स्मामताडयत् कलाभ्यान्तर्निनादेन प्राक्स्वनास्ते तिरोहिताः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा अट्टाट्टहासं शिवं शिवदूतिचकारः तैः शब्दैरसरैस्ते सुसुम्भकोपं परं ययौ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा सतताभिहतो भूमौ मूर्छ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा पुरश्च कृत्वा बहुना चक्रायुतेन चादयामास चण्डिकाम् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा चेतदेवी चक्राणि सुसरै सायिकास्तदान् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ततो शुम्भो वेगेन गदामादाय चण्डिकाम् अभ्यधावत वै हन्तुं दैत्यसैन्यसमावृतः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा खड्गेन शतधारेण शतशूलं सदामदे ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा पृथिव्यादिशूलेन वेगाविद्धेन चण्डिका ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा हृदया निःसृतो वरः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा शिरश्चेद खड्गेन ततो सहृतद्भुवि ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा असुरांस्तान् तदा काली शिवदूती तथा परान् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा कौमारी शक्तिर्भिन्ना केचिन्ने महासुराः ब्रह्माणि मन्त्रभूतेन तयेनान्ये निराकृताः
ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा महाईश्वरी त्रिशूलेन भिन्नाभेदस्तदा परे वाराही तुण्डकाते नागे जिञ्चूर्णाकृता भुवि ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा दानवाकृताः वज्रेण चैन्द्रियहस्ताग्रविमुक्तेन तदा परे ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा केचिद्विने सुरसुरा केचिन्नष्टा महाहवात् भक्षितश्चापरे काली शिवदूती दुर्गाधिपये ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ॐ वासो ददाति सर्वदेवत्यं वै सर्वाणि योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति भ्रमावापां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति नमायति कश्चन सहस्य स्वकः सुभगे काम्बीरवास ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ततः समस्तास्ता देव्यो तस्या देव्यास्तनो जग्मरेकैवासीत् तदाम्बिका ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा देव्योवाच ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा तत्सहर्तमयैकस्थमजस्थिरो भव ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा शिशुरोवाच ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा असराणां च दारुणम् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा सर्वर्षैः स्थितैस्तस्त्रै तयोर्युद्धमभूद्भूय सर्वलोकभयङ्करम् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा दिव्याण्यस्त्राणि सतशो मुचे यान्यदाम्बिका ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा छिन्ने धनुषदैत्येन्द्रस्तदा शक्तिवदा ददे चिच्छेददेवी चक्रेण तामप्यस्य करे स्थिताम् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा अभ्यधावत तां देवीं दैत्यानाम् अधिवेश्वरः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा चिच्छेदापततस्तस्य मुद्गरं निशितैः शरैः तदापि सोऽभ्यधावत्तं मुष्टिमुद्यम्य वेगवान् ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा तलप्रहाराभ्यतो निपतातमहीतले सदैत्यराजः सहसा पुनरेव तदोत्थितः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा यद्धङ्के तदा दैत्यस्तिण्डिका च परस्परं चक्रतुः प्रदं सिद्धमुनिविस्मयकारकम् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा उत्पाट्य भ्रामयामास चिक्षेपधरणीतले ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा जगत्यां पादयामास विद्वा सूरेण वक्षसि ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा पदकोण्डु కొంచెం ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा हते तस्मिन् दुरात्मनि जगत्स्वास्थ्यमतिर्मलं चाभवन्नभः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ततो देवगणाः सर्वे हर्षनिर्भरमानसाः बहुर्विर्निहते तस्मिन् गन्धर्वाल्लितं जगुदुः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै
योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति चन्द्रमा वापां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति चण्डिका परमेश्वर्यै नमः पुष्पमालिकां कल्पयामि नमः स्वाहा चण्डिका परमेश्वर्यै नमः ओम जगदम्बिकायै नमः माता महाराज्ञै नमः श्री चण्डी परदेवतायै नमः नैवेद्यानि समर्पयामि नमः स्वाहा जगदम्बिकायै नमः माता महाराज्ञै नमः वासो ददाति सर्वदेवत्यं वै वासः सर्वाण्येन देवता प्रीणाति अम्बी तमे नदी तमे देवी तमे सरस्वती ओम अम्बे अम्बाल्यम्बिके नमानयति कश्चन पुनस्त्वादित्यारुद्रावसवः समन्धतां पुनर्ब्रह्माणो वसुनीत यज्ञैः वो वृद्धयस्तु सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे ओमेन सन्तुष्टः श्रीमहात्रिपुरसुन्दर्यम्बा प्रियतां माता महाराज्ञी जय। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा जन्म समासाद्या सावर्णिर्भविता मनुः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा देव्या वरं लब्ध्वा सुरदः क्षत्रियर्षभः सूर्या जन्म समासाद्य सावर्णिर्भविता मनुः चंद्रमा बाबा पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति जगदम्बिकायै कल्पयामि वासो ददाति सर्वदेवत्यं वै वासः सर्वाण्येन देवता प्रीणाति अम्बे अम्बाल्यम्बिके नमानयति कश्चन नमो देव्यै महादेव्यै शिवायै सत्वं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणता स्वतं कदलीफलं यत् सर्वं महाहुतिं समर्पयामि स्वाहा पार्वतीपतये हर हर महादेव पुनस्त्वादित्यारुद्रावसवः अग्नये वसुनीतायै तन्नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोस्तुते मंगलभौमे चण्डी पराम्बिका प्रिय ओम लमै हरिक्ल चामुण्डायै विच्चे स्वाहा मै हरिक्ल चामुण्डायै विच्चे लमै हरिक्ल चामुण्डायै विच्चे स्वाहा मै हरिक्ल चामुण्डायै विच्चे स्वाहा मै हरिक्ल चामुण्डायै विच्चे स्वाहा लमै हरिक्ल चामुण्डायै विच्चे स्वाहा जगदम्बिकायै नमः माता महाराज्ञी नमः जगदम्बिका श्री महात्रिपुरसुन्दरी प्रावतारकेण समय हरिक्ल चामुण्डायै विच्चे स्वाहा समय हरिक्ल चामुण्डायै विच्चे स्वाहा लमै हरिक्ल चामुण्डायै विच्चे स्वाहा लमै हरिक्ल चामुण्डायै विच्चे स्वाहा लमै हरिक्ल चामुण्डायै विच्चे स्वाहा रमै हरिक्ल चामुण्डायै विच्चे स्वाहा यमै हरिक्ल चामुण्डायै विच्चे स्वाहा ममै हरिक्ल चामुण्डायै विच्चे स्वाहा ममै हरिक्ल चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं चामुण्डायै विच्चे स्वाहा पमै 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 ह्रीं चामुण्डायै विच्चे स्वाहा नमै ह्रीं चामुण्डायै विच्चे स्वाहा तमै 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 ह्रीं चामुण्डायै विच्चे स्वाहा नमै ह्रीं चामुण्डायै विच्चे स्वाहा तमै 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 ह्रीं चामुण्डायै विच्चे स्वाहा अमै ह्रीं चामुण्डायै विच्चे स्वाहा जमै ह्रीं चामुण्डायै विच्चे स्वाहा जमै ह्रीं चामुण्डायै विच्चे स्वाहा जमै ह्रीं चामुण्डायै विच्चे स्वाहा चमै ह्रीं चामुण्डायै विच्चे स्वाहा चमै ह्रीं चामुण्डायै विच्चे स्वाहा नमै ह्रीं चामुण्डायै विच्चे स्वाहा
गमयं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा गमयं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा गमयं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा गमयं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ऐं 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 ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा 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 अं आं इं ईं उं ऊं ऋं ऋं लुं लुं ऐं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा कं खं गं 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 ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा चं छं जं जं नम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा टं ठं टं टं नम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा तं थं तं तं नम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा बं भं बं बं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा यमरं नमः सं शं सं हं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ओम श्री चंडिका परमेश्वरी नमः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा యాలకలతో హోమం చేయండి యాలకలతో హోమం ఐం నమః ఉచ్చిష్ట జాండాలి మాతంగి సర్వశంకర స్వాహ స్వాహ ఐం నమః ఉచ్చిష్ట జాండాలి మాతంగి సర్వశంకర స్వాహ ఐం నమః ఉచ్చిష్ట జాండాలి మాతంగి సర్వశంకర స్వాహ స్వాహ ఐం నమః ఉచ్చిష్ట జాండాలి మాతంగి సర్వశంకర స్వాహ స్వాహ ఐం నమః ఉచ్చిష్ట జాండాలి మాతంగి సర్వశంకర స్వాహ స్వాహ ఐం క్లీం సవదవద వాగ్వాదిని స్వాహ స్వాహ ఐం క్లీం సవదవద వాగ్వాదిని స్వాహ స్వాహ ఐం క్లీం సవదవద వాగ్వాదిని స్వాహ స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌహవదవద వాగ్వాదిని స్వాహ స్వాహ ఓష్టాభిధనుగ్లంతే పరివృత సర్వస్య వాచ ఈశానాచారమాం భగవత్ స్వాహ ఓష్టాభిధనుగ్లంతే పరివృత సర్వస్య వాచ ఈశానాచారమాం భగవత్ స్వాహ सर्वस्व वाचीशानाचारमां भगवते स्वाहा श्री चंडिका श्री राजश्यामलाम्बाय इदन्नममा चंडिका माता महाराज्ञी नमः चंडिका परमेश्वरी नमः चंडिका परारण्यो समर्पयामि जगदम्बादेवी शरणारविन्दार्पणं बलिहरण रेडिया बलिहरण श्री भगवते बलिहरण स्वाहा ऐं ह्रीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ऐं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं स्वाहा ऐं क्लीं सवदवदवाग्वादिनि स्वाहा ॐ आं ह्रीं क्रां जय परमेश्वर स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमो माहेश्वर न पूर्णिमाविष्टं देहि स्वाहा न पूर्णाम्बाय इदन्नमम ऐं ग्लौं ऐं नमो भगवते वार्तालि वार्तालि वाराहि वाराहि वराहं वराहं केन्द्रेन्द्र नमः रन्धेरेन्द्र नमः जुम्भे जुम्भ नमः मोहे मो नमस्तुभ्यस्तमः सर्वस्तभृष्टानां सर्वेषां सर्वाक्षितैक्षरमगद्धिवास्तं भानुगुरुविशीघ्रवस्य ऐं ग्लौं टः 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 टमस्त्राय ब्रह्मावराह्यं वायुः नमो लुमारहलमत्वैरुगाध्याः नमः ओम ह्रीं नमो वरहि गुरे स्वप्नं टः टः स्वाहा स्वाहा ओम ऐं नमो भगवते तिरस्करणे महामाय महान्तरसकलविषमं शुच्छ्रोत्रस्करं गुरु ओम फट् स्वाहा तिरस्करण्यं वायुः नमः सौः स्वाहा सौः स्वाहा सकल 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 ह्रीं स्वाहा सकल ह्रीं स्वाहा प्रज्ञानं ब्रह्मां नमः स्वाहा यमात्मा ब्रह्मा ब्रह्मज्ञान नमः सौश्रीभृत्युं सौ सर्वणः नाना इला पिण्डे इला सर्वमानवः सुब्रह्मण्याय स्वाहा स्त्रिधातुके स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ओम नमो दक्षिणामूर्ते महिमदा प्रज्ञामृते स्वाहा मेदा दक्षिणामूर्ते परब्रह्मदेवताभ्यै नमः श्री ह्रीं क्लीं వెనక్కి అదంతా నైవేద్యం సేంద్రాసురావన్హి పురోగమాస్తాం కాత్యాయనీం తుష్టిపురుష్టిలాభాద్ వికాసి వక్త్రాం చ వికాసితాశాః ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा जगतस्त्वमेका महीस्वरूपेण यतस्थितासि अपां स्वरूपस्थितया त्वयैतदाप्यायसे कृत्स्नमलङ्घ्यवीर्ये ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा मोहितं देवि समस्तमेतत्त्वं वै प्रसन्ना भूमुक्तिहेतुः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा विद्याः समस्तास्तव देवि वेदाः स्त्रियः समस्ताः सकला जगत्सु त्वयैकयं वया पूर्तमेतत्काते स्तुतिस्तव्य परापरोक्तिः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा
मुक्तिप्रदायिनी पंस्तुदास्तु एका वा भवन्तु परमोक्तयः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा स्वर्गापवर्गदे देवी नारायण नमोस्तुते ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा विश्वस्योपरतो शक्ते नारायण नमोस्तुते ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायण नमोस्तुते ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा नाश्रये गुणमये नारायण नमोस्तुते ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा शरणागत दीनार्तपरित्राणपरायणे सर्वस्यार्त्यहरे नारायण नमोस्तुते ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा कौशाम्बक्षरिके देवी नारायण नमोस्तुते ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा माहेश्वरी स्वरूपेण नारायण नमोस्तुते ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा कौमारी रूप संस्थाने नारायण नमोस्तुते ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा श्रीरवैष्णवी रूपे नारायण नमोस्तुते ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा कंष्टोद्धृतवसुन्धरे वराहरूपिणि शिवे नारायण नमोस्तुते ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा शिवदूती नारायण नमोस्तुते ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा नमस्कारालवदने शिरोमाला विभूषणे चामुण्डे मुण्डमदने नारायणि नमोस्तुते ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा तत्ते पुष्टिस्पदे ध्रुवे महारात्रिभावाये नारायणि नमोस्तुते ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा नियते त्वं प्रसीदेशे नारायणि नमोस्तुते ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्तिसमन्विते स्वीट्स स्वीట్లు ఆహా స్వీట్లు ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा त्रिशूलं पादरोभिः एवं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा प्रतिष्ठा जगत्तात्रे प्रत्यक्षं ब्रह्मण्या ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा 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 आयुर्वेद उवाच ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा राज्यं विध्वंसं वेदन्मणि अत्रैव तमिदं प्राप्तं हरिदत्तबलं बलात् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा सोऽपि वैश्यस्ततो ज्ञानं वक्रेण निर्वृण्णमानसः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा परिपूर्णस्खलितं तव तत्र भविष्यति ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा सावर्ण ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा मनुर्नाम भुवि भविष्यति
वैश्यवर्या त्वया यस्य वरोस्पत्तोऽभिवाञ्छिता ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा यदाभिलषतं वरं बभूवान् శృంగేరి పాఠానికి గోరఖ్పూర్కి ఫుల్ తేడా ఐం హ్రీం క్లీం చాముండాయై విచ్చే స్వాహా జన్మ సమాసాద్యా సావర్ణిర్భవితా మనుః ఐం హ్రీం క్లీం చాముండాయై విచ్చే స్వాహా देव्या वरं लब्ध्वा सुरदः क्षत्रियर्षभः सूर्या जन्म समासाद्य सर्वदेवत्यं वै वासः सर्वान् येन देवता प्रीणम्बे अम्बाल्यम्बिके नमो देव्यै महादेव्यै शिवायै सत्वं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नेता प्रतास्पदं कदलीफलं यत् सर्वं महाहुतिं समर्पयामि स्वाहा पार्वतीपतये हर हर महादेव पुनस्त्वादित्यार्द्रा वसवस्वम् अग्नये वसुनीतायै तन्नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरि नारायणे नमोस्तुते मङ्गलभवने चण्डी पराम्बिका प्रिये ओम शंभुतेजोज्वल ज्वाला मालिनी पावके ह्रां नंदायै हृदयाय नमः ओम शंभुतेजोज्वल ज्वाला मालिनी पावके ह्रीं रक्तदन्तिकायै शिरसे स्वाहा ओम शंभुतेजोज्वल ज्वाला मालिनी पावके ह्रूं शाकंभर्यै शिखायै विष्णुं शंभुतेजोज्वल ज्वाला मालिनी पावके ह्रीं दुर्गायै कवचाय ओम शंभुतेजोज्वल ज्वाला मालिनी पावके ह्रूं भीमायै नेत्रत्रियाय औषधं शंभुतेजोज्वल ज्वाला मालिनी पावके ह्रः ब्राह्मर्यै अस्त्राय फटों ह्रीं हृदयाय च शिरसे स्वं डिं शिखाय विष्टुकां कवचाय हुमोमयीं नेत्रत्रियाय ओष्टों ह्रीं अस्चण्डिकाय अस्त्राय फटखड्गनी शूलिनी घोरा गदनी चक्रिणी तथा शङ्किनी चापिनी बाणभुषण्डी परिघायुधा हृदयाय नमः ओं शूलेन पाहि नो देवी पाहि खड्गेन चाम्बिके घण्टास्वरेण नः पाहि चाप्या निस्वरेण च शिरसे स्वाहा प्राच्यां रक्षप्रतीच्छां च चण्डिके रक्षणक्षणे ब्राह्मणेनात्मशूलस्य उत्तरस्यान्तदेश्वरी शिखायै वषट् ओं सौम्यानि यानि रूपाणि त्रैलोक्ये विचरन्ति ते यानि चात्यन्तघोराणि तैरक्षास्वान् तदा भुवं कवचायुः खड्गशूलगदादीनि यानि चास्त्राणि तेऽम्बिके करपल्लवसङ्गीनि तैरस्मान् रक्ष सर्वतः नेत्रत्रियाय औषधं सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्तिसमन्विते भयभ्यस्त्राहि नो देवी दुर्गे देवी नमोऽस्तुते अस्त्राय फटभूसुभूर्भवस्सु वरोमि दिग्बन्धः ध्यानं युध्यद्दामसमप्रभां मृगपतिस्कन्दस्थितां भीषणां कन्याभिः करवालकेटविलसद्दस्ताभिरासेवितां हस्तैश्चक्रधराशिकेटविशिकां चापङ्गुणं तर्जनीः बिभ्राणामनलात्मिकां सिद्धरां दुर्गां त्रिनेत्रां स्वीट इव्वंడి ఒక రకం ओम जगदंबिकायै नमः ओम श्री चंडिका परमेश्वर्यै नमः ऐं ह्रीं क्लीं चा ఇట్లా 108 ఉండాలి ओम श्री जगदंबिकायै नमः ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे श्री चंडिका परमेश्वर्यै नमः ओम क्लीं कामदुखे अमोघे वरदे विच्चे स्फुरस्फुरश्रीं परश्रीं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा आम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा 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 ऐं ह्रीं क्लीं
चामुण्डायै विच्चे स्वाहा लुं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा लुं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा खम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा खम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा खम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा गम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा गम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा गम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा चम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा चम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा जम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा जम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा नम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा टम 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 ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा नम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा तम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा तम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे तम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा तम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा धम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा तम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा नम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा पम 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 ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा मम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा यम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा रम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा रम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा लम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा मम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा सम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा शम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा सम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा म ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा लम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा क्षम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा क्षम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ओम लम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा म ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे लम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा म ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा म ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा तम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा जगदम्बिकायै नमः माता महाराज्ञै नमः जगदम्बिका श्री ता महाद्रवसुन्दरी परावतारकै नमः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा तम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा म ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा लम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा लम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा रम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा यम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा मम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा पम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा पम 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 ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा नम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा तम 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 ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा नम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा तम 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 ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा नम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा जम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा जम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा जम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा चम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा चम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा गम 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 ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा लुं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा लुं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा लुं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा रुं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा रुं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा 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 आम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा अम आम मी मुम मुम रुम रुम लुम लुम ऐं ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा गम खम गम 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 ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा चम छम जम जम नम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा टम ठम टम टम नम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा तम थम तम तम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा बम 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 ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा यमरम नमः सम शम सम शम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ओम श्री चंडिका परमेश्वरी नमः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा యాలుకలతో హోమం చేయండి యాలుకలతో హోమం ఐం నమః ఉచ్చిష్ట జాండాలి మాతంగి సర్వశంకర స్వాహ స్వాహ నమః ఉచ్చిష్ట జాండాలి మాతంగి సర్వశంకర స్వాహ ఐం నమః ఉచ్చిష్ట జాండాలి మాతంగి సర్వశంకర స్వాహ స్వాహ ఐం నమః ఉచ్చిష్ట జాండాలి మాతంగి సర్వశంకర స్వాహ స్వాహ ఐం నమః ఉచ్చిష్ట జాండాలి మాతంగి సర్వశంకర స్వాహ స్వాహ ఐం క్లీం సవదవద వాగ్వాదిని స్వాహ స్వాహ ఐం క్లీం సవదవద వాగ్వాదిని స్వాహ స్వాహ ఐం క్లీం సవదవద వాగ్వాదిని స్వాహ స్వాహ ఓం ఐం క్లీం సౌభవదవద వాగ్వాదిని స్వాహ స్వాహ ఓష్టావిధానగ్లంథై పరివృత సర్వస్య వాచ ఈశానాచారమాంసవద స్వాహ ఓష్టావిధానగ్లంథై పరివృత సర్వస్య వాచ ఈశానాచారమాంసవద స్వాహ సర్వస్య వాచ ఈశానాచారమాంసవద స్వాహ శ్రీ చండికా శ్రీ రాజశ్యామలాంబాయ ఇదన్నమమ చండికా మాతా మహారాజ్ఞి నమః చండికా పరమేశ్వరి నమః చండికా పరారణ్యో సమర్పయామి జగదంబాది శరణారందార్పణం బలిహరణ రెడీయా తన్మాత్ర సాయకే విదారుణ ప్రభాపూరే వశిని కామేశ్వరి మోదిని విమలే అరుణి సర్వమంగళే జ్వాలామాలిని
चित्रे महानित्ये श्रीराजमातंगीश्वर्यै नमः राजश्यामलाम्बायै नमः वासो ददाति सर्वाण्येन देवता प्रीणाति अम्बे अम्बाल्यम्बिके नमानयति कश्चन सशस्य स्वगः सुभगे काम्पीलवासिनि सुवर्गे लोकेश सम्प्रोर्ण्वाता गुस्वाहा विद्युद्धाम समप्रभां मृगपति स्कन्दस्थितां भीषणां कन्याभिः करवालखेटविलसद्दस्ताभिरासेवितां हस्तैश्चक्रधराशिकेटविशिकां स्यापङ्गुणन्तर्जनीं बिभ्राणामनलात्मिकां शशिधरां दुर्गां त्रिनेत्रां भजे चंडिका परमेश्वर्यै नमः ओम चंडिका परमेश्वर्यै नमः आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोद बिल्वः तस्य फलानि तपसानुदन् अयान्तरायाश्च बाह्या लक्ष्मीः चंडिका परमेश्वर्यै नमः हरिद्रा कुङ्कुम चूर्णं कल्पयामि नमः स्वाहा ओम आदित्यवर्णे तपसोऽधिजातो तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या लक्ष्मीः चंडिका सोममराति यतो निदहाति वेदः सनः पर्षदति दुर्गाणि विश्वानावेव सन्धन्तिरितात्यग्निः तामग्निवर्णान् तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरसे नमः अग्ने त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वां वृतनाजितगुं सहमानमुग्रमग्निगुं हुवेम परः तनः परिषदति दुर्गाणि विश्वाक्षामर्देवो अतिदुरितात्यग्निः रत्नोषिकमीढ्यो अध्वरेषु सनाच्च होता नव्यश्च सत्सि स्वाञ्चाग्ने तनुवं पिप्रयस्मास्मभ्यं च सौभगमायुजस्व अम्मा प्लेट वैष्णवीं लोकैहमादयन्तां कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् मेधां इन्द्रो ददातु मेधां देवी सरस्वती अप्सरासु च या मेधा गन्धर्वेषु यन्मनः दैवीं मेधा सरस्वती सा मां मेधा मेधां मयि प्रजां मयि यज्ञस्तेजो ददातु मयि కంగారు పడకమ్మా అన్ని వర్షాలు చెప్తున్నాయి కదా ఓం యాజాత ఓషధయో దేవేభ్య స్త్రీయుగం పురా ఓం క్షుత్పిపాసామలాన్ జ్యేష్ఠామలక్ష్మీర్నాశయామ్యహం అభూతిమసమృద్ధిం చ సర్వార్నున్నతమే గృహాత్ దేవదేవోత్తమాయై देवता सार्वभौमाय अखिलांड कोटि ब्रह्मांड नायिकाय राजमातंगीश्वर्यै नमः पुष्पमालिका मंगलसूत्रम ओम गंधद्वारांतरादर्शान् नित्यपुष्टांकरेषिणी ईश्वरी गुं सर्वभूतानां तामिहोपस्पये नमस्कार చేసుకున్నాం ओम मांगल्यं तंतुना नेना जगज्जीवन हेतुना कंठे बध्नामि सुभगे योगक्षेमं वहाम्यहं मांगल्यसूत्रं कल्पयामि नमः स्वाहा जगदंबिका श्री राजश्यामलाम्बा पराम्बिकायै नमः मांगल्यसूत्रं कल्पयामि नमः दशांगं गुग्गुलोपेतं सुगंधं सुमनोहरं धूपं दास्यामि देवेश आग्रे यस्सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यता आर्द्रां यःकरिणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्याय नमः स्वाहा आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावः दीपं कल्पयामि नमः स्वाहा उद्दीप्यस्व जातवेदो नैवेद्यम् ओम मधुवातारुतायते मधुक्षरन्ति सिन्धवः संतोषधीः
मधुरक्तमुदोषि मधुमत्पार्थिवगुम्रजः मधुद्यौरस्तु नः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमागुम् अस्तु सूर्यः మా సోఫా జరిపి హీట్ వస్తుంది సార్. ఓం శ్రీమాతా శ్రీ మహారాజ్ఞి శ్రీమత్సింహాసనేశ్వరి ఓం ఉద్యద్భాను సహస్రభా చతుర్బాహు సమన్విత రాగస్వరూప భాషాఢ్య క్రోధాకారాంకుశోజ్వల మనోరూపేక్షుకోదండ పంచతన్మాత్ర సాయక విచారుణ ప్రభాపూర మజ్జత్ బ్రహ్మాండ మండల చంపకాశోక పున్నాగ సౌగంధి కలసత్కజ గురువిందమణిశ్రేణి కనత్కోటీరమండిత తారాకాంతి తిరస్కారి నాసాభరణపాసుర కదంబ మంజరీ క్లుప్త కర్ణపూర మనోహర తాటంకయుగళీభూత తపనోడుపమండల పద్మరాగశిలాదర్శ పరిభావిక పోలభూ నవమిత్రమశ్రీ. ఓం నమో దేవ్యై మహాదేవ్యై శివాయై సతతం నమః. నమః ప్రకృత్యై భద్రాయై నియతాః ప్రణతాస్మతాం. ఓం వశిని జయ జయ కామేశ్వరి మోదిని విమలే అరుణి ఓం సర్వేశ్వరి కౌళిని చిత్రే మహానిత్యే కామేశ్వరి వజ్రేశ్వరి భగమాలిని చిన్నే హేరుండే వన్నివాసిని శివదూతి త్వరితే కులసుందరి ఇత్యే నీలపతాకే విజయ్. అమ్మ ఆడవాళ్ళందరూ కూడా ఒక్కసారి శ్రీమాత శ్రీ మహారాజ్ఞి దగ్గర నుంచి లలితాహాసనామం అయ్యేంత వరకు కొంచెం ప్రశాంతంగా పారాయణ చేయండి తల్లి. ఓం శ్రీమాత శ్రీ మహారాజ్ఞి శ్రీమత్సింహాసనేశ్వరి చిదగ్ని కుండ సంభూత దేవకార్య సముద్యత ఉద్యద్భాను సహస్రాభా చతుర్బాహు సమన్విత రాగస్వరూప భాషాఢ్య క్రోధాకారాంకుశోజ్వల మనోరూపేక్షు కోదండ పంచతన్మాత్ర సాయక విచారుణ ప్రభాపూర మజ్జత్ బ్రహ్మాండ మండల చంపకాశోక పున్నాగ సౌగంధి కలసత్కజ గురువిందమణిశ్రేణి కనత్కోటీరమండిత అష్టమీ చంద్ర విభ్రాజదలికస్థల శోభిత ముఖచంద్రకలంకాభా మృగనాభి విశేషక వదనస్మర మాంగళ్య గృహతోరణ చిల్లిక వక్త్రలక్ష్మీ పరీవాహ చలన్మీనాభలోచన నవ చంపక పుష్పాపనాసాదండ విరాజిత తారాకాంతి తిరస్కారీ నాసాభరణపాసుర కదంబ పంజరీ క్లుప్త కర్ణపూర మనోహర తాటంకయుగళీభూత తపనోడుపమండల పద్మరాగశిలాదర్శ పరిభావిక పోలభూ నవవిద్రమ బింబశ్రీ న్యక్కారి రదనచ్చద శుద్ధ విద్యాంకురాకార ద్విజపంక్తిర్ద్వయోజ్వల కర్పూర వీటికామోద సమాకర్ష దిగంతర నిజ సల్లాప మాధుర్య వినిర్వత్సితగచ్చపి మందస్మిత ప్రభాపూర మజ్జత్కామేశ మానస అనాకలిత సాదృశ్య జుబక శ్రీ విరాజిత కామేశబద్ధ మాంగళ్య సూత్ర శోభిత కందర కనకాంగద కేయూర కమనీయ భుజాన్విత రత్నగ్రేవేయ్య చింతాకలోల ముక్త ఫలాన్విత కామేశ్వర ప్రేమరత్నమణి ప్రతిపణస్తని నాభ్యాలవాల రోమాలీలతా ఫలకుచద్వయి లక్ష్య రోమలతాధారతా సమున్నేయ మధ్యమ స్తనభారదలన్మధ్య పట్టబంధవళిత్రయ అరుణారుణ కౌసుంభ వస్త్రభాస్వత్కటీతటి రత్నకింకటికారం యరసన దామభూషిత కామేశ జ్ఞాత సౌభాగ్యమార్తవోరుద్వయాన్విత మాణిక్యముకుటాకార జానుద్వయ విరాజిత ఇంద్రగోప విక్షిప్త స్మరతూణా భజంగిక గూఢగుల్ఫా కూర్వపృష్ఠ జయిష్ణు ప్రపదాన్విత నగదీతిత సంచన్న నమజ్జన తమో గుణ పదద్వయ ప్రభాజాల పరాకృత సరోరుహ సింజానుమణి మంజీర మండిత శ్రీపదాంబుజ పరాళీ వందగమనా మహాలావణ్య సేవది సర్వారుణా నవద్యాంగీ సర్వాభరణభూషిత శివా కామేశ్వరంకస్థ శివా స్వాధీనవల్లభ సుమేరు శృంగ మధ్యస్థ శ్రీమన్నగరనాయిక చింతామణి గృహాంతస్థ పంచబ్రహ్మాసనస్థిత మహాపద్మాటవీ సంస్థ కదంబ వనవాసిని సుధాసాగర మధ్యస్థ కామాక్షి కామదాయిని దేవర్షిగణ సంఘాత స్తూయమానాత్మవైభవ బండాసుర వదోద్యుక్త శక్తిసేనా సమన్విత ఓం సంపత్కరీ సమారూఢ సింధుర వ్రజ సేవిత అశ్వారూఢ దిష్టితాస్వకోటికోటిభిరావృత చక్రరాజ రథారూఢ సర్వాయుధ పరిష్కృత గేయచక్ర రథారూఢ మంత్రిణీ పరిసేవిత గిరిచక్ర రథారూఢ దండనాదా పురస్కృత జ్వాలామాలిని కాక్షిప్త వన్హి ప్రాకార మధ్యగ విశుక్ర ప్రాణహరణ వారాహి వీర్యనందిత కల్పిత శ్రీ గణేశ్వర యంత్ర ప్రహర్షిత బండాసురేంద్రన్ముక్త శస్త్రవర్షిణి కరాంగుళినకోత్పన్న నారాయణ దిశాకృతి నిర్దగ్ధాసుర సైనిక కంఠాదః కటిపర్యంత మధ్యకూటస్వరూపిణి శక్తికూటైకతాపన్న కట్యదో భాగదారిణి మూలమంత్రాత్మికా మూలకూటత్రయ కలేవర కులామృతైకరసికా కుల సంకేత పాణిని
కులాంగనా కులాంతస్థా కౌళిని కులయోగి బ్రహ్మగ్రంథి విభేదిని మణిపూరాంతరుదిత విష్ణుగ్రంథి విభేదిని రుద్రగ్రంథి విభేదిని జగదంబికాయై శ్రీ మాతా మహారాజ్ఞ నమః కదలీఫలం ఏతత్సర్వం మహానైవేద్యాన్ని నివేదయామయం ప్రాణాయ స్వాహ క్లీం వానాయ స్వాహ సౌః వ్యానాయ స్వాహ ఐం క్లీం ఉదానాయ స్వాహ ఐం క్లీం సౌః సమానాయ స్వాహ ఐం హ్రీం శ్రీం క్లీం సౌః బ్రహ్మణే స్వాహ. సమిదలు సమిదలు పెట్టండి. సమిదలు చెప్పాను. పుల్లలు పెట్టండి. హోమగుండంలో పుల్లలు పెట్టండి. ఇక్కడి నుంచి పెట్టేసాయి. పుల్లలు అందుకోండి. మధ్యాహ్నం చేయాలి కదా అన్నయ్య, మధ్యాహ్నకు చేసేటప్పుడు చేయాలి కదా. మధ్యాహ్నం మనకు చిన్న జగన్ గారు నెయ్యి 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 ఇంకా కావాలి. సర్వమంగళ మాంగళ్యే శివే సర్వార్థ సాధికే శరణ్యే త్ర్యంబకే గౌరి నారాయణి నమోస్తుతే శ్రీమాతా మహారాజ్ఞ. చదరానా ఇంకో 4 సముద్రాలు పెట్టండి. కర్రలు పెట్టేసేయండి. 4 చదరానా ఇట్లా పెట్టండి. శ్రీమాతా మహారాజ్ఞ పార్వతీపతయే హర హర మహాదేవ హర తీసి వెనక్కి పెట్టుకుని హారతించండి. ఏంటి అక్కర్లే, శుశ్రువాలు ఇవ్వండి. అమ్మవారి దగ్గర అక్కడ దారి ఖాళీ అవ్వాలి ప్రదక్షిణ చేయడానికి. సప్తతే అగ్నే సమిత సప్త జిహ్వా సప్తధామ ప్రియాణి సప్తహోత్రా సప్తధాత్వా యజంతి సప్తయోనిరావృణస్వఘృతేనా. సప్తతే అగ్నే సమిత సప్త జిహ్వా సప్తర్హయ సప్తధామ ప్రియాణి సప్తహోత్రా సప్తధాత్వా యజంతి సప్తయోనిరావృణస్వఘృతేన స్వాహా. అగ్నయే సప్తపతయ ఇదన్న మమ పూర్ణాహుతిముత్తమాంజుహోతి సర్వం వై తట్ పెద్దది. అహం దేవదేవోత్తమాయై దేవతా సార్వభౌమాయై హిరణ్యకోటి బ్రహ్మాండ నాయకాయై
परमेश्वर्यै नमः पूर्णाहुति घोष्यामि नमः स्वाहा స్టీల్ బేషన్ ఇవ్వండి, స్టీల్ బేషన్ ఇవ్వండి, స్టీల్ బేషన్ అక్కడ స్టీల్ బేషన్ పెడితే బాగుంటుంది. పోతుంది అయ్యాడు, పోతుంది. తెమ్మంటారా నెయ్యి?
ప్రభా